बोलानंदे कवर हरि हरि बोल। प्रणाम भक्तबंधु, आपण मान पद पंकज अनंत कोटि भक्तिभुक्त भूमिष्ठ प्रणाम ज्ञापन करी आरंभ करने जाऊँ आज आध्यात्मिक वीडियो। तेबे भक्तबंधु आज भागवत उद्धार करिछि आपण मानक पई एक उपादेय मूल्यवान बाणी जार नाम थंबनेल रे देइछि भागवत बाणी। तेणु वीडियो को आमूल चूल देखिए, श्रवण करेंगे, वीडियो को शेयर करेंगे, लाइक करेंगे। जो नुआ भक्तबंधु मान चैनल को नुआ कर आसी जमी गोटे गोटे सब्सक्राइब करदे। तेबे आसंतु भक्तबंधु आज भागवत बाणी श्रवण करवा, ए देह को पूत पवित्र करवा, आत्मा को पवित्र करवा एवं अंत काले मुक्ति पाइबापी भगवान को पद पंकजरे समर्पित हो जिबा। तेबे भागवत बाणी आसंतु आरंभ करवा आज भागवत बाणी। ये भागवत अत्यंत अमृतमय, यहाँ आपण मानक पई अनेक परिश्रम करी यहाँ उद्धार करिछि। जहाँकि आम कथा कहवा ढंगरे कही था, अत्यंत मूल्यवान से उदाहरण मान दे था भागवतर से अमृतमय बाणी। से अमृतमय बाणी आपण मान सामने आज रखी। ओम नमः भगवते वासुदेवाय। ओम नमः भगवते वासुदेवाय। भोलानंदे कवार हरि हरि बोल। भागवत वाणी दंडीबा शक्ति जार थाई, तथापि क्षमा से करई। ए मन पांचु थाए जहा, काले प्राप्त हुए ताहा। जेहु पांचई पर मंद, ता मंद पांचंती गोविंद। तोहर मन तोर गुरु, उद्धव केते तू पचारू। सकल तीर्थ तो चरणे, बद्रिका जीविकी कारणे। श्रद्धा जतन जोग करी, सद्गुरु ठारू ज्ञान भरी। ध्यान रे ब्रह्म को चिंतीव, अद्भुत शक्ति संचरीव। सदा सर्वदा हरि हरि, संतोष भाव मने धरी। गाइब नाचिब मजीव, तेबे जीवन धन्य हेब। मुहूर्ते मात्र कृष्ण वाणी, जे शुणे जेबा मुखे शुणी। जे प्राणी आत्मा को धरे, कि भाव बहु संवत्सरे। अमृत वचन कहिब, परकु आपणा करिब। कर्म करिब कष्ट सही, कर्म रे भल मंद नाही। सत्य कर्म रे धर्म अछि, धर्म करिब कर्म बाछि। काम क्रोध ठू दूरे थिब, से नेई नरके पराभव। पूर्वर पाप जे न स्मरे, ता प्रतिकार जे न करे। दिन बंचई दुख शोके, अंते से पड़ई नरके। परर स्त्री अपत्य धन, जे प्राणी करई हरण। से काल पासे बंदी होई, सतत नरक भोगई।
ଯେ ନର ପଶୁ ପକ୍ଷୀ ମାନ ପ୍ରାଣେ ବଧ କରେ ସେ ଜନ। ତପତ ତୈଳରେ ତାହାର ରନ୍ଧନ ହୁଅଇ ଶରୀର। ପରଦ୍ରବ୍ୟକୁ ଯେ ଚୋରାଇ ସାତ ଜନ୍ମରେ ଦୁଃଖ ପାଇ। ପିତା ମାତାଙ୍କୁ ଦୁଃଖ ଦେଇ ନରକ ଯାତନା ଭୋଗଇ। କୃଷ୍ଣ ଚରଣେ ଯାର ମନ ସଂସାରେ ଶ୍ରେଷ୍ଠ ସେହି ଜନ। ନାମ ଯା ମୁଖେ ସଦା ଥାଏ ଭକତ ମଧ୍ୟେ ଶ୍ରେଷ୍ଠ ହୁଏ। ଭାଇର ଦୁଃଖେ ଯେହୁ ଦୁଃଖୀ ସେ ପ୍ରାଣୀ ସଦା କାଳେ ସୁଖୀ। ତାହାକୁ ପୁଣ୍ୟବନ୍ତ କହି ସେ ଦେବଙ୍କ ସଙ୍ଗେ ସେହୁ ଥାଇ। ଜୀବ ସେବାରେ ମତି ଯାର ପୁଣ୍ୟାତ୍ମା ଶରୀର ଯେ ତାର। ପର ଆପଣା ଯାର ନାହିଁ ସାଧୁରେ ଗଣା ଅଟେ ସେହି। ଦରିଦ୍ର ପ୍ରାଣୀ ଯେବେ ମୋତେ ଦୃଢ଼େ ପୂଜିବ ଭାବ ଚିତେ। ଦରିଦ୍ର ପ୍ରାଣୀ ଯେବେ ମୋତେ ଦୃଢ଼େ ପୂଜିବ ଭାବ ଚିତେ। ରେଣୁ ପ୍ରମାଣେ ଯାହା ଦେଇ ସନ୍ତୋଷେ ଭୋଜନ କରଇ। କୁଜନ ସଙ୍ଗତେ ଆଳାପ କେବେ ନ କରିବ ପାପ। ମିଥ୍ୟା ନ କହିବ ବଚନ ସତ୍ୟରେ କାଟିବ ଜୀବନ। ପରପୁରୁଷେ ମନ ଦେଇ ଯେ ନାରୀ ଏକାନ୍ତେ ରମଇ। ତାହାର ନାହିଁ ସୁଖ ଲେଶ ନରକେ ପଡ଼ିବେ ଅବଶ୍ୟ। ମର୍ତ୍ତ୍ୟମଣ୍ଡଳେ ଦେହ ବହି ଦେବତା ହୋଇଲେ ମରଇ। ଆପଣା ହସ୍ତେ ଜିହ୍ୱା ଛେଦି କେତାର ଅଛି ପ୍ରତିବାଦୀ। ଧନ୍ୟ ଜୀବନ ଏ ଜଗତେ ଯେ ପ୍ରାଣ ଧରେ ଅନ୍ୟ ହିତେ। ସର୍ବେ ଚଳିବେ କାଳ ବଳେ ଯଶ ରହିବ ମହି ତଳେ।